हाँ त का हाल बा भाई लो सबके बजा दिले बाजा हमरे नामो VIP राजा। अरे हाँ भाई लो अपन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो गाना आयल का जौन गाना के टाइटल बा रसियन आएगी। अरे हाँ भाई लो ई वाला गाना मतलब ऑडियो सॉन्ग रिलीज भर लगा और भाई लो ऑडियो सॉन्ग पे बहुत ही प्यार बहुत ही दुलार मिला था। और भाई लो अभी तक ले ई वाला गाना पे अरे हाँ 2 मिलियन व्यूज चल गल बा। अरे हाँ 2 मिलियन व्यूज चल गल बा और ऑडियो पर गल बा। तो भाई लो ई वाला गाना के वीडियो भी रिलीज होके वाला बा। अरे हाँ वीडियो कब तक रिलीज होके वाला बा, वीडियो कैसन होके वाला बा, कौन तरीके रिलीज करल जाता वीडियो, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके एंड तक देखा लगी। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे कि खेसारी लाल यादव के हर गाना के अपडेट सबसे पहले मिलेला। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के अरे हाँ भाई लोग ई वाला गाना के जौन गाना बा रसियन आएगी तो भाई लोग बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। और भाई लोग ई वाला गाना में मतलब बहुत ही अच्छा बनावल गल बा, बहुत ही बारूद ई वाला गाना के बनावल गल बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना में इफेक्ट में अरे हाँ एक्टर में काम के लिए बड़े रसियन। अरे भाई लोग ई वाला गाना के वीडियो मतलब बहुत लेट से आई और उतना मजा से ना आई जितना अभी आवे वाला बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के मतलब ई वाला गाना काहे एंगा बनावल गल बा रसियन के साथ। अरे हाँ तो भाई लोग देखल रितेश पांडे के भी एगो दिनों गाना आयल और रितेश पांडे आके लाइव में बोलत रहन कि हम कोई रसियन मंगाएगा और हम रसियन मंगा के चले गए हैं, मतलब बैठा दिए हैं, वीडियो रिलीज करवा दिए हैं। तो वही से खेसारी लाल यादव के देखल लागल और रहले बहुत सारा रसियन लियल बाड़न और वीडियो शूट करा रहल बाड़न। और भाई लोग ई वाला गाना बहुत ही बारूद बनावे वाला बाड़न खेसारी लाल यादव। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ई वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास ई वाला गाना के वीडियो शूट भइल बा। और भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना कब तक रिलीज होके वाला बा। तो भाई लोग देखल ई वाला गाना जौन बा तो वो लोग के हाँ ऑडियो तो रिलीज भल 2024 में, लेकिन भाई लोग वीडियो रिलीज हुई 2025 में। हो सके 1 जनवरी के रिलीज कर दिए वरना मतलब 5 जनवरी के गाना रिलीज कर दिए पूरा 100%। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना बजा ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज बल बा। अरे ऑडियो रिलीज बल बा और भाई लोग वीडियो भी वही पर रिलीज हुई ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में देखा लगिन हाई वाला गाना बा जौन शीतलहरी पूरा मतलब वर्ल्ड में अभी तक ट्रेंड कर रहा बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव की हाई भी ट्रेंड करता और भाई लोग हाई भी मतलब ट्रेंड करता। और भाई लोग खेसारी लाल यादव के जो डांस फिल्म बा ये भी ट्रेंड करता मूवी में। अरे हाँ ये भी ट्रेंड करता। और भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के वीडियो आवे आला बा। अरे हाँ 1 जनवरी के आ जाए 1 जनवरी 2025 के, वरना भाई लोग 2 तारीख के आ जाए। अरे हाँ 2 तारीख के आ जाए और हाँ 2 तारीख के ना बोल तो 5 तारीख के 100% आई। बाकी भाई लोग तो लोग ये वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब।